तालचेर को मड़ी आसुछि विपद धसी जीव कि तालचेरवासी सावधान विपद रे रहिछि जीवन। तुर्की रे भूमिकंप परे जोर धरिला आलोचना दबुछि माटी थरुछि छाती आशा आशंकारे तालचेरवासी। तुर्की रे होइछि बड़ धरणर भूमिकंप जाइछि हजार हजार जीवन। ए घटना परे एबे तालचेर को घनै आसिछि विपद कारण ध्वंसर स्तूप उपरे छिड़ा होइछि संपूर्ण तालचेर को माड़ी आसुछि विपद। तालचेर को घेरी रहिछि मृत्युर जनता। केतेबेले जे कौन घटिबो से कथा कहबा मुश्किल कारण फंपा माटी छिड़ा होई विकासर नक्शा आंकुछि तालचेर सहर। ऊपर चकाचक किंतु भीतरटा माठिया परी फंपा। कला हीरा पाई प्रसिद्ध एही तालचेर सहर को एबे माड़ी आसुछि घन अंधकार। आशा आशंकार जनसाधारण विपद रे पड़िछि जीवन। एबे तालचेर जाउथिले सावधान होई जांतु। गाड़ी रे जाउथिबे केतेबेले बे माटी रे धसी खसी पड़िबे। कोयला खଣି पाई परिचय सृष्टि करथिबा एही अंचल एबे सेही कोयला पाई विपद रे पड़िछि। केतेबेले भी होई पारे भूमिकंप आउ अकाल रे जाई पारे जीवन। फंपा माटी उपरे छिड़ा होइछि संपूर्ण तालचेर। कोयला खोली सारिबा परे से शून्य स्थान पड़ुछि। से जगह को आउ पूरण करा जाई पारो नाही फଳରେ माटी तळर एही जगह खाली पड़ुछि जहाँकि भूमिकंप को आमंत्रण करि आणुछि। कोयला खोलिबा परे से जगह को आउ पोता जाउनी फଳରେ माटी धसिबा एक प्रकार निश्चिंत। तेणु तुर्की रे भयंकर भूकंप परे ओडिशा को एबे घारिलाणी तालचेर चिंता। तालचेरवासी भय और आशंका बढ़िबारे लागिछि। अनुगुल जिलार एही अंचल को टंकार खଣି कहले किछि भूल हेबनी। तेबे एहाकु नै संसद रे प्रश्न उठाइछन्ती कटक सांसद भर्तुहरि महताब। केंद्र सरकार को दृष्टि आकर्षण करी सांसद तथ्य रखिछन्ती। कहिछन्ती ओडिशा रे तालचेर स्थिति आहुरी गंभीर रहिछि। तालचेर कोयला खଣି अंचलर हांडी धुआ और देउळ बेढा खଣି भितरे बाली भर्ती कराई नाही फଳରେ एठारे मध्य भूस्खलन हेबार आशंका रहिछि। तेबे आगामी दिन में सरकार तालचेर पाई कौन पदक्षेप ग्रहण करुछन्ती ताहा देखिबाकू बाकी रहिला।